टिन मच्छियुनि जी आखाणी। कंहिं वक़्त ते टे मच्छियूं हिक वॾे जंगल जे नंढे तलाव में रहंदियूं हुयूं। तोरे टई मच्छियूं हिक ॿिए सां पंहिंजो सॼो वक़्तु गुज़ारींदियूं हुयूं। टई बिल्कुलु अलॻि सुभाउ जूं हुयूं। पहिरीं मच्छी सियाणी ऐं ज्ञानी हुई। हमेशा उहो ई कंदी हुई जेको ठीकु हुजे। जेको ई तलाव जो जी कंहिं बि मुसीबत में पवंदो हुयो त उहा ई मच्छी कोई न कोई हल कढी ॾींदी हुयनि। ॿी मच्छी थोरे अकुल वारी ऐं कम जी मच्छी हुई। अकुल भले वधीक न हुयुसि, पर कुझु न कुझु सोचे कोई न कोई हल कढी वठंदी हुई। टी मच्छी थोरी बेवकूफ़ हुई। मन जी सुठी हुई, पर घणो करे पंहिंजे ऐं पंहिंजे दोस्तनि लाइ मुसीबत जो कारण थींदी हुई, न चाहींदे बि। हिकु ॾींहुं ज्ञानी मच्छी पाणीअ में टपा पई वेठी ॾे त मछेरनि खे ॻाल्हाईंदे ॿुधी वतई। उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधण जे वीचार सां उन्हनि जे बिल्कुलु पासे में वञी तरण लॻी। मच्छीअ ॿुधी वतई त मछेरा सुभाणे ते मच्छियूं पकड़ण लाइ तलाव वटि अचणा हुया। ज्ञानी मच्छी झटि वञी पंहिंजे साथियुनि खे उहा ॻाल्हि ॿुधाई। साण पंहिंजो हुतो हली वञण जो फ़ैसिले जे बारे में बि ॿुधायनि। ॿिन्ही साहेड़ियुनि खां पुछियईं, तव्हां ॿई मूंसां छो नथा हलो साण? हिते जान जो ख़तरो अथव। ॿीअ मच्छीअ न बासियांसि। चयांसि, हेॾनि सालनि खां इहो तलाव मुंहिंजो घरु आहे। मां न छॾे वेंदमि। हिते ई रही करे कोई न कोई रस्तो कढंदमि। टी मच्छीअ चयोसि, ओह, तव्हां ॿई अजायो चिंता कंदियूं आहियो, कुझु न थींदो। इहो चई हुतो हली वई। सुभाणे ते मछेरा आया। घणियूं ई मच्छियूं पकड़ियाऊं। हुननि मां ॿी ऐं टी वारियूं मच्छियूं बि हुयूं। ॿी मच्छीअ अकुल हलाए चुपचाप लेटी पई, जीअं कोई सम्झे भई मरी वई आहे। पोइ झटि तलाव में टपो ॾेई खिसकी वई।
टी बेवकूफ़ मच्छी फतकंदी रही। हिक मछेरे ज़ोर सां धक हणी मारे छॾियांसि। थोड़ा ॾींहं रखी ज्ञानी मच्छी वापसि आई। हुन ऐं ॿी अकुल वारी मच्छीअ मिली करे पंहिंजी बेवकूफ़ साइरीअ जो शौक़ु मनायो। सोचण लॻा, थोरो पंहिंजो दिमाग़ हलाया त उहा बि असां सां अॼु हयात हुजे हा।